गलाते नहीं का ढकेले थी रे घर में ये मत तो गला तू नहीं जान बा मरने पड़ा माई है कि कसाई रे के धदेले बाटे आज तो के खाना दे बिना आ जाइए मत घरे ते अगर असल होई है त ये मत घर में ते सूत गइलू ना कुल चूल्हा उलाज फोड़ दे भाई सोच लिया फोड़ दे हम आज मुहवा कुछ दे गला तू नहीं भिंगाड़ा कहिन का न बेच के कुल खा गई कहिया भागा मरले बा जिंदगी न रख के ध देले बाटे ई हमार ऐसन बेटा बेटी केहू के भगवान न दे कि जौन अपने महतारी बापे का इज्जत न कर सके या महतारी बापे के दू रोटी कमा के खिया न सके ऐसन बेटी बेटा ना ही चाहिए ओसे बढ़िया जौन बा बेटी बेटा न रहे तब बे ठीक बाटे बाजी बहिला नीक लेकिन ऐसन बेटा ना नीक अरे बाबू बाप कहता नहीं तो गला से पंखा लगवावे खाती एकदम आवारा लइका नहीं कर गइल बा एकरे जन बतन से सुनात नहीं बाटे कुछ करे के कहि द त बस फैशन झाड़ के घूमी करत जिंदगी कहत नहीं एकर बियाह कले बियाह हो नहीं करता एकर माटी लागो कि बियाह कले दिन भर घूमी खाली क्रीम पाउडर लगा ए माई का करती रे अगर रे निकम्मा चौरा खाते ले कच्चा का खाई खाना तो देता ना आई नहीं बिना खइले हेरहा जैसन हो गई बड़ा तू मैं तन बिना खइले ठीक लगा तेरे भाई तन दिखता हां हां बड़ा सुंदर लगा ताड़े जैसे बुझाता कि भैंस चरा के आवता इतना हीरो जैसन तो बेटवा आई आता मोके भाई चरवा बनावत है यार तो समझ में कुछ आवत है हां हां फेरी कमाल मिलल बाटे नहीं जता कमा के थैले बनाता बता जब बता हीरो बनबे करबे त चमका के मैं सुन ना तो इस देवी हो का 10 रुपया देवी पैसा दे तारी तो के हम पैसा नहीं दे देना हम नहीं दे पैसा भाग यहां से अब कल ही देने ना तो के 100 रुपया बिस्कुट जाके खरीद के लेके आइले हां हाई सेट अप हमारी जिंदगी पार हो जाई अना है कि शर्ट के खरीद कर सासु दे है का तू लाइन के लइका हम बढ़िया पैरत हम आई अरे तू साइड दे देलू तब बहुत बढ़िया काम कर देलू निकाल हमार की ना निकाली नहीं निकलना तो निकाल एकदम निकम्मा लइका हो गए दिन भर तो खाली जुल्फी झरले से फैशन कइले से तोरे सुन इकोनॉमिक कान बेच देती रे ये तो कला के नहीं हमरे मर्दे का निशानी हमें ते हम बेच दे रे बेच दे ये हमके मुंह दिखाई मिलल लाला छोड़ बेच दे हटा जा दे हमें तना दिन से कान में झुला के धइले बानी है कब चेंज नहीं कइनी कान मंगलसूत्र बेच देती अरे तो कला के नहीं ते मंगलसूत्र ते जइबे आ नहीं मंगलसूत्र जइबे रे ते हां कहा तड़े कितना दिन से तू पंखा लगा दे गर्मी के मारे पसीना से पसीना चूचू के हमार जन्म तो हाय जे पंखा लगावे ना हां यही बने हम पैदा कइले हुआ हमके पंखा लगावे बदे ओए तो का करे खाली घूमना खाली पैदा करे है का तो करे अरे जो बिया जो कोनो जात बिरादर कोनो कहीं से लंगड़ लूट पकड़ के लेके आ कम से कम तोके बनाई खिया या तोर विपत संहारी अच्छा जैसे हमर बाप लिया पैसा देना ना आड़ा चढ़ाम ओइसा हमो ले पैसा बाबूजी तो लेके ना आला त तू कैसे इतना बढ़िया निकम्मा लइका पैदा भइला था कैसे भइला था हम निकम्मा है निकम्मा नहीं है त का है कम्मा हवे कौन एंगल से निकम्मा लौकत है आ कौन एंगल से तो बढ़िया लौकत है बताओ अच्छा हम बढ़िया ना है ठीक है दे उधर रिपोर्टर निकालता तो करानी है कि पढ़ रही कानी देख माई की तरह रहो देखो बेटा हवे तो बेटा करे रहो अच्छा तो मुझसे जबान तू लड़ेबू ना ते आरती तारी तो आरती सही में जिंदगी न रखो गले घर में पैदा हो जो ना रखो गले जिंदगी हां जब भगत खाना ना चोकल अफादी ना ये उसे मार के कहां से आइला कहां से अरे तो गलत नहीं का ढकेले रे घर में ये मत तो गलत नहीं जानबा मरने पड़ा माई है कि कसाई रे के धदेले बाटे आज तो खाना दे बिना आ जाइए मत घरे से अगर असल होई है त ये मत घर में से सूत गइलू ना कुल चूल्हा उलाज फोड़ दे मैं सोच लिया फोड़ दे हम आज मुहवा कुछ दे जगला तू नहीं भिंगाड़ा कहिन का न बेच के कुल खा गई कहिया भागा मरले बा जिंदगी न रख के ध देले बाटे ई हमार ऐसन बेटा बेटी केहू के भगवान न दे कि जौन अपने महतारी बापे का इज्जत न कर सके या महतारी बापे के दू रोटी कमा के खिया न सके ऐसन बेटी बेटा ना ही चाहिए ओसे बढ़िया जौन बा बेटी बेटा न रहे तब बे ठीक बाटे बाजी बहिला नीक लेकिन ऐसन बेटा ना नीक।